हाय दोस्तों, आप सभी का स्वागत है मेरी यूट्यूब चैनल भोजपुरी परिवार में। आप सब कैसे हो? उम्मीद करती हूँ कि आप सब अच्छे होंगे और स्वस्थ होंगे। अगर आप सब मेरे चैनल पर अभी नए हैं तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और लाइक कीजिए, कमेंट कीजिए दोस्तों, और पूरा वीडियो ज़रूर देख कर जाइएगा। राउर ताज लुफिया बलम जन लेवा बाटे जी, हाँ बोलिया ता मिठाई 5 मेवा बाटे जी। राउर ताज लुफिया बलम जन लेवा बाटे जी, अरे बोलिया ता मिठाई 5 मेवा बाटे जी। रउआ में झकास कपड़ा करिया लागेला, संवरिया दाढ़िया जनी बनाई बॉडी बढ़िया लागेला। संवरिया दाढ़िया जनी बनाई बॉडी बढ़िया लागेला। जब रउआ करेली सैया फैशन, हम त मरते बानी सारा लइकी मरसन। देखिए के भर जला पेट राजा जी, फान के जे चढ़िले बुलेट राजा जी। देखिए के भर जला पेट राजा जी, फान के जे चढ़िले बुलेट राजा जी। बाचब नजर से ढेर बहरिया लागेला, संवरिया दढ़िया जनी बनाई बॉडी बढ़िया लागेला। संवरिया दढ़िया जनी बनाई बॉडी बढ़िया लागेला। काम नहीं होके देव कब तेवर, चाहे हमके बेचे परी देही पक जेवर। फेल भइल बड़े अखिलेश राजा जी, कोशिश कैले मुकेश राजा जी। फेल भइल बड़े अखिलेश राजा जी, कोशिश कैले मुकेश राजा जी। लागी रउआ सही जस खेसरिया लागेला, संवरिया दढ़िया जनी बनाई बॉडी बढ़िया लागेला। संवरिया दढ़िया जनी बनाई बॉडी बढ़िया लागेला। राउर ताज लुफिया बलम जन लेवा बाटे जी, हाँ बोलिया ता मिठाई 5 मेवा बाटे जी। राउर ताज लुफिया बलम जन लेवा बाटे जी, अरे बोलिया ता मिठाई 5 मेवा बाटे जी। रउआ में झकास कपड़ा करिया लागेला, संवरिया दाढ़िया जनी बनाई बॉडी बढ़िया लागेला। संवरिया दाढ़िया जनी बनाई बॉडी बढ़िया लागेला।